मुझा साथी दोस्तों साईं पीटीआई जो सदर अलीम साईं इस्माइल शाह पर ख़ुसूसन असांजो इबा निसार जंहिं ही मेलो मचायो आहे हिन गंबट ऐं सोबे देरे जे ॿिन्ही तलकनि जो अहिड़ो इज्तिमा आलीशान इज्तिमा ऐं गैरतमंदनि जो इज्तिमा गॾे हिकिड़ी जाइ ते कयो आहे ऐं हुनजी सॼी कमेटीअ जा निहायत शुक्रगुज़ार आहियूं जिन ही सॼो मेलो मचायो आहे। पर दोस्तो ही सिंधुअ जो वारो ही सिंधुअ ते हमिलो मुख़्तलिफ़ दोस्त ॻाल्हाए विया उन्हनि ॻाल्हियुनि खां बचंदे ऐं गुज़ारिश कंदुसि हीअ मुसीबत टरी पाण ते लॻी कीअं इक़्तिदार जो हवस शख्सी मिल्कियत जो हवस माण्हुनि खे धारी दलाली ऐं पंहिंजे वतन सां गद्दारीअ ते लाहे थो अचे ऐं उन जो मिसाल हिन 21 सदीअ में पाकिस्तान पीपुल्स पार्टी ऐं आसिफ ज़रदारीअ जो करे ॾेखारियो असीं धारियां दलाल आहियूं ऐं ही सिंधुअ जो सौदो करे छॾियो। ऐं तव्हां सां अॻिते ॻाल्हाईंदुसि त ही सिंधु नदीअ जो सिर्फ़ु सौदो न कयो अथनि इन ते हलूं था पर सिंधु नदीअ सां गॾु मजमूई तौर ते ही प्रोजेक्ट खणी आयो ही जेको 2007 में हिकिड़ो मुशरफ पीपी ठाह थियो जंहिंमें हू प्रोजेक्ट खणी आयो आहे जंहिंमें पहिरें दफ़ा सदारत में त सिंधुअ जूं असां सूबाई सरहदूं हिननि खे विराईंदासूं ॿोली ख़तमु कंदासूं विजन 2025 जे तहत पाणी पंजाब जे हवाले कंदासूं हितां जूं मिल्कियतूं धारियुनि जे हवाले कंपनी सरकार जे हवाले कंदासूं ही सामूंडी पट्टी कंपनी सरकार खे ॾींदासूं। हिकिड़ो डिघी सौदो थियल आहे जंहिंमें ही पहिरियों प्रोजेक्ट आयो हो सिंधुअ खे विराइण जो सिंध जे गैरतमंद माण्हुनि 2012 में हिन जो नाफ़िज़ कयल निज़ाम ईअं ई अॼु वांगुरु घटनि ते अची रस्तनि ते अची गैरतमंद अॻुवाणनि गॾिजी ऐं सिंधुअ जी विरासत खे 2012 में लोकल गवर्नमेंट ऑर्डिनेंस खे रद्द करे छॾियो ऐं उहो कानून ख़तमु करायो। इन खां पोइ सिंधियुनि खे अक़लियतम तब्दील करण लाइ हिननि ड्रामेबाज़ी उहा छा कई उहा इहा कई त मर्दमशुमारी 2017 खे रद्द कराए ऐं हथरादू जुड़तू करण जी कोशिशि कई त जीअं हितां जी डेमोग्राफिक चेंज आणिजे। अॼु जॾहिं हीअ ग्रीन पाकिस्तान इनिशिएटिव जो प्रोग्राम आहे केॾो नालो ख़ूबसूरत आहे केरु न चवंदो त मुल्क साओ थिए पर इन जे पुठियां जेका साज़िश आहे जेका गहराई ते ॾिसो सिर्फ़ु छह कैनाल था ठहनि सिर्फ़ु छह कैनाल था ठहनि छो त हिननि में अक्सरत कैनालनि ॿुधायो आहे फेज़ 1 फेज़ 2 ऐं तव्हांखे ॿुधाईंदुसि त हिन जा फेज़ 1 जो 2 ऐं 2 जा 3 पिया आहिनि। सिर्फ़ु पंजाब में आबाद थींदड़ ज़मीन कैनाल जो ॿुधायां त ग्रेटर थल कैनाल जेको मुशरफ न ठाहे सघियो उनजो इफ़्तिताह त कई पर पूरो न करे सघियो 2008 ऐं 10 जे विच में ऐं उन ते बि ग्रेटर थल कैनाल हिननि क़ाइम अली शाह गीलानी ऐं आसिफ ज़रदारीअ जून 2010 में इफ़्तिताह कयो। सिंध में जेका वाराबंदी आहे जेको शाखुनि ते पाणी खोट आहे इहो इन ई नालाइकनि जेको फेज़ 1 ग्रेटर कैनाल शुरू कयो जंहिंखे मानकेरा कैनाल जंहिंमां खुशाब ऐं लिया आबाद थियनि था उनजे करे सिंधुअ ते सिंधियुनि ते मुस्तक़िल वाराबंदीअ जो ऐं पाणी जी खोट आई आहे। अॼु सरकार जे रिकॉर्डनि मुताबिक़ पाणी जी खोट 20 सैकड़ो खां मथे आहे 30 सैकड़ो ताईं हिन साल त 50 सैकड़ो खां मथे आहे पर 20 खां 30 सैकड़ो पोयनि 2 ॾहाकनि खां वठी आहे एवरेज पर उन जे बावजूद कैनाल ठाहिण जो जॾहिं खोट आहे
त पोइ इहो ठाहिण जो कहिड़ो जवाज़ आहे। जॾहिं दयामीर बादशाह डैम जी स्कीम आंदी वई त वापडा जूं फिगर्स हुयूं, वापडा जा अंग करो आहे त बाबा 6 मिलियन एकड़ फुट पाणी घटि आहे जेको असां दयामीर बादशाह मां ठाहींदासीं। अदा और बिस्मिल्लाह थियो, यानी ये वाराबंदी ख़त्म न थींदी, वधीक कैनाल न ठहंदा ऐं मौजूदा कमांड एरिया पाकिस्तान जी रहंदी त हीअ तॾहिं हितां जी जेको डैम बि ठही वञे तॾहिं वाराबंदी मस पूरी थींदी। हिन वक़्तु जेको पाणीअ जो सर्टिफिकेट वरितो अथनि इरसा खां, छा था वरितो अथनि? इंडिया मां पाणी जेको सतलज टे दरिया विका विया 1960 में, यानी रावी सतलज ऐं ब्यास, उन मां असांखे पाणी मिलंदो जेको ॿोॾियुनि जे वक़्त में 3 मिलियन एकड़ फुट अचे थो, पर उते जूं तरक़ियाती स्कीमूं ठहनि पयूं। अफ़गानिस्तान काबुल मां असांखे पाणी मिले थो, काबुल नदी मां जेको अटक वटि पए थो, इहो 2-3 सालनि में ख़तमु थियणो आहे। त मौजूदा कमांड एरिया में ख़ुदि खोट थियणी आहे, ख़बर न आहे कहिड़ो क़हत अचिणो आहे। इन वक़्त ते नवां कैनालनि जो ऐलान करणु, जंहिंमें ग्रेटर थल कैनाल खां सवाइ नाजाइज़ जलालपुर कैनाल ठहे पियो। जलालपुर कैनाल ठहे पियो, 50 एकड़ खां मथे कम ऐं लाइनिंग शुरू आहे। चोलिस्तान ते हज़ारा एकड़ गैर मुल्की, लखा एकड़ गैर मुल्की कंपनियुनि ऐं हितां जे सिविल मिलिट्री ब्यूरोक्रेसी जी कंपनियुनि ऐं हिन हुकुमरान जमायत जे कंपनियुनि मुख़्तलिफ़ उन्हनि ते लीज़ूं शुरू करे छॾियूं आहिनि ऐं उते पंहिंजा फार्म शुरू करे छॾिया आहिनि। ऐं जंहिं फार्म ते वियोसि उहो 5000 एकड़नि जो। ही जेको वज़ीर आला जेको ठगियारो चवे थो त ईअं लखे एकड़नि जा आहिनि, इहो प्रोजेक्ट 3 सालनि में ठहंदो। ये कैनाल उते पहुचंदा, उते लोकल अरेंजमेंट पई कई वञे। उन करे हिकिड़े पासे इहो पाणीअ जी खोट, त जेके सिर्फ़ु असीं था चऊं त बाबा ये जेके सिर्फ़ु 7 खां 8 मिलियन ग्रेटर चोलिस्तान ऐं ग्रेटर थल कैनाल जलालपुर इन्हनि खे गॾींदा सिर्फ़ु पंजाब जा, त 7 खां 8 मिलियन जा मनसूबा आहिनि मुस्तक़बिल जा 10-15 सालनि में। उन खां सवाइ रेणी ऐं थर जो नालो सिंध में ॾेई ऐं असांखे लॉलीपॉप था ॾियणु चाहिनि। उतां जो पाणी बि खणनि कंपनी सरकार, उतां जूं ज़मीनूं बि खणे। अॼु बि उमरकोट जे असांजे मकामी उते 100 सालनि खां आबाद थींदड़नि खां ज़मीनूं था पुरीनि। उन खां पोइ असांजे बदीन जे माण्हुनि खां ज़मीनूं था पुरीनि। अहमद राजो यूनियन काउंसिल में नोटिस ॾिना अथनि असांजे हॉक्स बे ते रहंदड़ 100 सालनि खां क़दीम रहायशियुनि खे उतां ॾुकड़नि जो था सोचीनि। उन करे ही जेको कोस्टल बेल्ट जो सौदो हुजे, ज़मीनुनि जो सौदो हुजे, या ही जेको मादनी वसीलनि जो सौदो हुजे, इहो असांखे कंहिं बि सूरत में क़बूल न आहे। उन करे ही पाणी असीं त चऊं था, असांजे चीफ ऑफ आर्मी स्टाफ 1.5 साल पहिरीं तकीर कई त मुल्क जे सियासी ऐं दहशतगर्दी ॿियनि जा मसइलनि जा हल असां हिकिड़ो तरीक़ो कढंदासूं, उहा इकनॉमिक तरक़ीअ जो, मुआशी तरक़ीअ जो। बाबा इहा मुआशी तरक़ी आहे त हिकिड़नि नवनि कंपनियुनि खे पनियूं ॾियो ऐं सॼियूं दौलतूं गैर मुल्कनि खे ॾियो ऐं हितां जा माण्हू दरबदर थियनि। त उन करे इहो जेको मुआशी तरक़ीअ जे नाले में SIFC जो प्रोग्राम आहे, जंहिंखे पीपलन ऐं नून लीगलनि इन्हनि खे एक्ट जी शक्ल इख्तियार कई आहे, उन्हनि खे इहो वापसि वठणो पवंदो, न त इहो फेडरेशन जे ख़िलाफ़ आहे ऐं असांजे सिंध जी तबाही बर्बादी ऐं गैर मुल्कनि जे ऐं दायरनि जे हवाले करण जे बराबरि आहे। उन करे इहे मनसूबा इन्हनि खे वापसि वठणा पवंदा। तरक़ी तव्हांजो कमु न आहे, असांखे तहफ़ुज़ तव्हांजो, तरक़ी असीं पहिरीं सियासी मैदान में पाण पंहिंजा इंसाफ़ ऐं ईमानदारीअ सां ईंदड़ सियासत कंदड़ सदियुनि खां उहे असीं कंदासूं। तव्हां ही 2 नंबर पीपला बिहारे 2024 जी हिकिड़ी इलेक्शन मैनेज करे
इक़्तिदार मुंतकिल किया तो मिल्कियत तव्हांखे लिखी ॾियनि सिंध जे माण्हू तव्हांखे ॿुधाए छॾियो आहे त जेकॾहिं ज़रदारी उनजे MPA MNA वज़ीर आला उन्हनि सौदो करे छॾियो आहे ऐं पाण में इहो चयो आहे असीं तव्हांखे ख़त पिया लिखंदासूं असीं बयान पिया ॾींदासूं असीं जुलूस पिया कढंदासूं तव्हां छिके रखो तव्हां पंहिंजो तामीर करे छो जलालपुर कैनाल अध खां मथे पूरो करे छॾियो ग्रेटर थल कैनाल जो फेज़ 2 चौबरा ठाहिण जी कोशिशि था कनि ऐं उते अञा जेके मंज़ूर कोन थिया आहिनि धिंगाना बैराज नूरपुर बैराज उन्हनि जा हिन ज़रदारी सभा खे उन्हनि जा गेट ऑफ ठाराए छॾिया आहिनि यानी उहे जेके लखे एकड़नि जूं स्कीमूं जेके मुस्तक़बिल मचणियूं आहिनि उहे बि करे छॾियूं आहिनि उन करे असीं तव्हांखे हिननि ख़तरनि खां आगाह कंदे इहो था चऊं दोस्तो सिंध जे माण्हुनि जहिड़े नमूने सां हिननि जे ग़लति बयानीअ खे रद्द कयो आहे सिंध हुकूमत जे जीअं उन्हनि जे MPA MNA जे एहतजाजनि खे रद्द कयो आहे जीअं सिंध जे माण्हुनि ज़रदारी जे जलसनि में या जॉइंट पार्लियामेंट में कयल तकरीर खे रद्द कयो आहे ओड़ी तरीक़े सां हाणे जेकॾहिं तव्हां सुभाणे 4 तारीख़ ते कहिड़ा बि ड्रामा करियो पर तव्हां ॾेई चुको हाणे तव्हां लाइ ॿ रस्ता आहिनि या 4 तारीख़ ते सुभाणे पंहिंजे लीडर जे थले ते गीसी करियो या उठ पेर वियो त पोइ तव्हांखे का माफ़ी मिले न त सिंध जो माण्हू तव्हां गद्दारनि खे माफ़ी न ॾींदो मियां शहबाज साहब आपकी प्रोविंशियल गवर्नमेंट और आपके कायद को मालूम है कि यही कैनाल आपको बनाने थे कलाबाग का ऐलान किया था उस वक्त भी सिंध ने एक रिएक्शन दिया था आपको याद नहीं वो तारीख दोहरा रहे अगर दोहरा रहे उस वक्त सिर्फ लोगों ने रद्द किया था स्ट्रीट्स पे बना के आके और सिंध ने मुत्तहद होके और रद्द किया था लेकिन आज उस वक्त सिर्फ नेशनलिस्ट या कुछ जमातें थी लेकिन इस वक्त आज जो राशिद सुमरो बोल रहा है आज जो मौजम अब्बासी बोल रहा है आज जो हलीम बोल रहा है ये आपने सुनी है कि भाई आपको क्या चाहिए आप वफाक को इंटैक्ट रखना चाहते हैं या ये स्कीमें बना के खात्मा करना चाह रहे हैं तो ये ज़बान कितने दर्द की है वो सुबह जिसने मुल्क बनाया वो आज कहता है जिसने दरख्त लगाया वो कहता है अगर हम काटेंगे इसको इसलिए सिंध के लोग तस्वुर भी नहीं कर सकते इस इंडस के सिंधु दरिया बहने के सूखा देख के वो एक पल भी नहीं रह सकते आपके हर स्कीम को रद्द किया है दोबारा मेहरबानी करके अपने वजीर आजम को कहे कि ये वापस ऐलान ले अगर नहीं देगा तो यकीनन इस फेडरेशन को जो नुकसान पहुंचाएगा आपकी क़यादत में आप जुर्म वाले होंगे उन करे दोस्तों हाणे तव्हां सां थो ॻाल्हायां हिकिड़ी गुज़ारिश ही बागुआ घोड़ा खणी ही लथान मैदान में एहतजाज पिया कनि वरी सुभाणे जलसो था कनि वरी शमाऊं था ॿारियूं बाबा वक़्तु न विञायो हुते 8 जुलाई ते जंहिं अछो मुंहुं कयो आहे उनखे चईंसि वरी हिन अप्रैल जे महीने में इहो अछो मुंहुं करे पंहिंजी इज़त बचाए न त रस्तनि ते ॿियनि ते माण्हू जंहिं जमायत सां मोहबत कंदा उहे ऐं उन ते क़यादत ते लानतूं पिया विझनि पुतला पिया साड़ीनि ऐं सिर्फ़ु एतिरो न पर ईंदड़ सदियुनि में जॾहिं बि असीं त हलिया वेंदासूं पर जॾहिं बि जेको बि थींदो त जेकॾहिं इहो गद्दारीअ जो लेबल खणी मरण था चाहियो या इहो खणी ऐं पंहिंजी हुकुमरानी क़ाइमु करणु था चाहियो त सभिनी MPA MNA या सेनेटरनि खे था चऊं त जेकॾहिं मूंखे कंहिं दोस्त ते सवाल तकी रखियो थोरा माण्हू आहिनि जिन खे कुझु अहसास आहे बाबा अहसास अथनि सोच अथनि पर क़ौमी गैरत हुजनि त उछले इहो MPA MNA वज़ारतूं छॾे अचनि न त गैरत खां वांझल आहिनि इन्हनि जो को तालुक़
पंहिंजे सिंधूअ खे बचाइण में तव्हांखे औकात हूंदे तव्हां ते ॻाल्हियूं कनि। उन करे सिंध जे माण्हू ही सिंधूअ ते थींदड़ नाइंसाफ़ी रद्द करे छॾी आहे। हाणे हिकिड़े पासे फ़ैसिलो थियणो आहे पर तव्हांखे हिकिड़ी था ॿुधायूं ही ठग आहिनि, हिननि धोखो कयो आहे, ही गद्दार आहिनि, उन्हनि खे उनजी शर्मिंदगी नथी थी अचे। उन करे हीअ जदोजहद डिघी आहे। तव्हां खटे वरिती आहे, सिंध जे माण्हुनि खटे वरिती आहे ऐं कुंड कुर्छ में असांजे बचड़नि, असांजे नियाणियुनि, असांजे वकीलनि, असांजे आबादगारनि, असांजे शहरनि हिकु हिकु माण्हूअ बिरादरनि जित जुलूस कढी जित पंहिंजी गैरत जो इज़हार कयो आहे। हुननि चयो आहे त जेकॾहिं असांजा MPA MNA सिंध हुकूमत ऐं सदर गैरत छॾे विया आहिनि त सिंध जो बचो अञा गैरत कान छॾी आहे ऐं पंहिंजी सिंध मां खे वणंदे ई छॾींदो, ईंदड़ नसलनि खे ॾींदो। उनजे करे इहा जदोजहद जारी रहंदी ऐं इंशाअल्लाह पाण ही कंदड़नि खे गोॾनि ते विहारींदासूं ऐं गोॾनि ते बख्श कराईंदासूं इन्हनि खे। इसलिए आपको भी गुजारिश करते हैं, वजीर आजम, COS और जरदारी साहब दूसरे जिन्होंने ये मुल्क के तरक्की का नहीं सिंध के तबाही का जो मंसूबा बनाया है ये वापस लें, वरना सिंध अभी आगाही मुहिम के बाद बेदारी मुहिम में चल रही है। बेदारी के साथ गैरतमंद निकल पड़े हैं और आपको पता चल गया होगा कि सिंध के हर तल के गांव में करोड़ों गैरतमंद हैं जिन्होंने अपना रेफरेंडम दे दिया है। लेकिन इन चालबाजों पीपलों के मार्फत या किसी दबाव के साथ हमें गन दिखा के करेंगे तो ये नहीं हो सकेगा। पंहिंजी जदोजहद जारी रहंदी, ही मुसलसल ही इब्तिदाई मरला पूरा थिया ऐं बेदारीअ सां गॾु एहतजाजी मुहिम जारी थींदी। पोइ पुरम एहतजाज कानून जे अंदरि करियूं पिया, पर जेकॾहिं तव्हां इहे वापसि न वरिता त पोइ कानून तोड़े बि असीं हितां जी सभु उहे क़दम खणंदासूं जंहिंसां हिते जो कारवां बंदि थी वेंदो। तव्हांखे हुन में साथ ॾियण जी अपील आहे। महिरबानी जी।